प्यारे भाइयो, हॅलो, आवाज दे। समस्त जांभळी तांडा नगर निवासी माईती एक आत्मा चलेगो, जेन आज 13 दन, 12 दन पुरे वेगे। हॅलो, हा। कैलासवासी गुंजाबाई वजीर आडे। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। ये देहेर भरोसो छेनी। वा। ये जीवेर भरोसो छेनी। एखादी दकानेम जर आपण गे, दकानेम जर चप्पल लिदे, तो कोर वो चप्पलेन फट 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 मारच। या चप्पलची गॅरंटी 6 मिनार गॅरंटी छ करन कच। चप्पलेर गॅरंटी 6 मिनार छ करन कच। पण ये देहेर गॅरंटी, संत को, कोण दिवस येईल कैसा. नाही या देहाचा भरोसा. नाही या देहाचा भरोसा. वा, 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 वा। जन्म सिरियलेती छ। हा, मोत आडम दिडम छ महाराज। दादा जलमगो, बाप जलम्याळो, बाप जलमगो, बेटा जलम्याळो, बेटा जलमगो, और बेटार बेटा जलम्याळो, सिरियल नंबर छ। वा। पण मोतेर कागद आडम दिडम छ। हा। मोत एक आडम दिडम छ। वा। केर चिट्टी करा निकळे, एर भरोसो छेनी। असो हमार रेखाजी महाराज सुंदर असे प्रोग्राम किदे। हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळा देवा हरिभक्त पारायण बरबजी महाराज, हमारो अनिल आडे साहेब और साथों साथ दूसरो एक आडे साहेब, ये तीनवेन हमने निमंत्रित किदे, तमारे हमारी भेटी गाठी किदे, भेटी गाठी करे बदल सद्गुरु चरणी उंदूर सुद्धा कोटी कोटी प्रणाम। वा। तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, सेवेन आजेर कार्यक्रमेम हजर छ। हमार साथेम आयवाळ हमार हरिभक्त पारायण धनुजी महाराज, रेखाजी महाराज, बरप महाराज, सुंदर असो प्रोग्राम याळो छ, निसर्गेर कोप छ। हा। ओ याडीर पुण्याई छ। दान धर्म करेवाळेर पुण्याई रच। वा, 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 वा। अन जुने लोक दान धर्म करमेलेच। हावनी। खूप काही करमेलेच। शाबास। सांभळो, सांभळो दर्शक। हा। वो लोक दान धर्म करमेलेच। हा। निसर्गेर माई चालू पाणी उघडगोच, एन भजनेर ताकद कच। वा। नाम घेता कोण वाया गेला? ऐसा कोणी जगी ऐकिला. ऐसा कोणी जगी ऐकिला. शाबास रे। नामेर ताकदच ऊच, नामेर ताकदच ऊच। हा। सुंदर असो हमारो रेखाजी महाराज, जीवे शिवेर भेट। चमचम चमचम बिजली चमके, चमचम चमचम बिजली चमके। वा। नयन आंखों का तारा रे। शाबास। सुरता आगम अगोचारी ऊपर चढ़ जावे, अमृत पीने को मिल जावे रे। असे थोर संत केन चले गे आपण। मार्ग दावून गेले आधी। दयानिधी संत ते। दयानिधी संत ते। वा। हम भजन्या म्हणजे काय, हम हमार बापेर कोनी भेटरे तमने। हा, हा। वो उंदूर छ वो, साधूर, संतेर, सेवा भायार, जेता भायार, रामराव बापूर, ईश्वरसिंग बापूर। आणि ये तांडेरो म नाम सांभळो हमारो रूपा महाराज। रूपा सिंग महाराज असो आध्यात्मिक माई एक नंबर मनक्यारो। हा। ओ हमार ईश्वर, आपण शिवचरण बापू हमनेन केऊ कर बेटा, ए ओडी जर जायो तम भोकरे पर नांदेडे पर तो एक रूपा महाराज असो छ की खूप आध्यात्मिकेर माई उंडो छ, वसे लोकू कंती ज्ञान लेते जाओ। असे साधू संत साकळी लगागे, कधीतरी हमार नाळ जुटरी छ। हा। कधीतरी हमार नाळ जुटन छ। कारण ताणी हमने राम नाम सांभळेन मळ, हा। लेन मळ, बेसन मळ। नाही तो कैक लोक असे छ, ये तर आहेच नाही हो। ये फरसडीर परच रच लो। हावनी। पण वोन किस्मत लागच, वोन नसीब लागच। भजन सांभळेन। क्या कहूँ रघुनाथ जी को। शाबास। सब कर्म का खेल। वा, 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 वा। विभीषण को लंका दियो। हा, हा। हनुमान को तेल। जसे जसे कर्म छ, हावनी। वसे वसे मनक्यार फळ छ। जरूर। कारण सुंदर असो कार्यक्रम किदे, एर बदल कोटी कोटी प्रणाम करत आणि जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा, जगद्गुरु सेवाभाया तार समू एक आत्मा छ, वो आत्मान तू त्रिकालात शांती दीस। आणि वो आडे परिवारेन दुःखे माईती सुखे सामू ले जार प्रयत्न करीस, अत्रीच अपेक्षा बाळगतानी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करावं। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महंत तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई माता पिता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। सद्गुरु मी तुझाले करू, तुला कसा विसरू रे दया। बोल, बोल। सद्गुरु मी तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। वा, वा, वा। सद्गुरु तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। गुरुदेव मी तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। अरे भाई वा। सद्गुरु मी तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। राम होऊन प्रभू रावण मारितो। हनुमान राम होऊन प्रभू रावण मारितो। हनुमान तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। सद्गुरु तुझाले करू, तुला कसा विसरू रे दयाळा। कवी ज्ञानेश्वर प्रभू मावलितो। मावलितो। बोलो सेवालाल महाराज की जय। बतावल तू छी। वा, वा, वा। सत्येरो गाडा धकावल तू छी, पापेरो खंडन करवाल तू छी याडी। तू छी या। दा गणराज गणपती, काम लागू दे सुती हर हर महादेव पार्वती। वा, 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 वा। एक नंबर काहीच। हा, हा, हा। आडे नी? हा। वसंत। 50च आता। वसंत राठोड, इंदूर समती। हरी उमला राठोड। 50। वसंत हरी राठोड, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। दुसरो कोण चुको द्या? हा, के दिनो नी। हरी उमला राठोड, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। चालू हा, विषय पाणी सुरुवात। उघड जरा, शांत रहो। हा, शांत बेसो जरा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। एक नंबर। काळजीच, काळजीच, ओन काळजी। हा, ओनच काळजी, सांभळो दर्शक। तम काही कमी मेहनत कोनी कर मेले। हाव नी। आवडी मेहनत तमार वाया कोनी जाय द्यावं। हा, हा। बस एक अन झाटक झुटक। वा। आन ताणी निकळ जावळो छु। हाव नी। कारण हरिभक्त पारायण रूपाजी महाराज हे तांडो छ। हा। ओन जोड छेनी। वो कृष्ण भगवानेन सुद्धा हरा मेलो छु। हाव नी, हाव नी। तमाम मनक्याचा थोडा विश्वास रखाडो, हमारे रेखाजी महाराज को जु। वा। विश्वासेती मळ जु। हाव नी। करण भजन कच। काही रे? 24 तास मारे गुरु सोबत, खायला दिनो गमत। 24 तास मारे गुरु सोबत, खायला दिनो गमत। 24 तास मारो गुरु सोबत, खायला दिनो। 24 तास मारो गुरु सोबत। खायेन दिनो गमत। जन खायेन दच गमत। वा। याडी हाटेन चलेगी। हावनी। बारीक बारीक बालबच्चा टक नजर रच याडी सामू। हा, याडी गमत लावाळच। याडी गमत लावाळच। अन हम गमत खावाळच। याडी हाटेती आयवाळच। वा, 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 वा। काहीतरी जिलाबी लायवाळच, काहीतरी पेढा लायवाळच। अवन गमत के दिने। अतरा विश्वास रच वो बारक्या बालबच्चा। हवा, हवा र। याडी बापे सामू। कर्रा हाटेती आव। अन कर्रा गमत खाव। अन कर्रा गमत खायन मळ। शाबास। जो 24 तास मारो गुरु सोबत। हा, हा। खायेन दिनो गमत, खायेन दिनो। गमत। 24 तास मारे गुरु सोबत। खायेन दिनो गमत। 24 तास मारे गुरु सोबत। खायेन दिनो गमत। सद्गुरु साबने पडतो तो वडी। अरे भाई वा। धोत मार नासिवंत कुडी। अरे कोणी पडत 24 तास मारो गुरु सोबत। सद्गुरु साबने पडतो तो वडी। ये वडी ती धोत मार नासिवंत कुडी। अन सोबत हमारे। सद्गुरु साबनेर बणतो जो वडी। हा। वो वडीती धोदिनो मार नासिवंत कुडी। दिटो जन मन दन रात। वा, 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 वा। खायेन दिनो गमत, खायेन दिनो। गमत। ए, ई बंद पड गो बापू। सुदाम, ई बंद। हरी आढे। बंद पड। सरपंच साहेब हमने नेहमी याद करे। हा, वा। समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। शाबास। अशोक हरी राठोड, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सद्गुरु बाळा गोंदावारी। परली काठारे थडी। वा, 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 वा। अन दने रात। थडी ले जाळो सद्गुरु। हावनी। ऊ सद्गुरुच। याडी बाप जन्म दे दिने। हावनी। पंछी। वा। पंख बिना हो। शाबास। हाथी दंत बिना। शाबास रे। पुत्र बाप बिना हो। वा, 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 वा। हरी उमला राठोड, इंदूर समती, 51। अब तू ढेर केची फेरी मार। हा। पण ये खुंदा जाय नी एखांदी। फेरी मारेन जमेनी, पाणी चालू छ नी। हा। हमार महाराज पड जाय, कत ले जावाजी दवाखानेम राहतो। दया, क्षमा, शांतीती रेर छ न भजन करेर छ। हा, हा। अब ये तर जाग जर रतो मग तो जनच वचकळ जाऊन ढेर। नाही तो बर लारे राळी छोडी आव महाराजेन मत माईक देतो। वोतेती आवच बोलतो या ते लोक। हा। यात फरेन। पंछी। हा। पंखे बिना। शाबास। पखेरू वडे नी पंखे शिवाय। हा, वडे नी र। हाती खाय नी दात्या शिवाय। हवा, हवा। पण पुत्र शोभे नी बापे शिवाय। शाबास। पंछी पंखे बिना। वा। हाथी दंते बिना। वा, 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 वा। पुत्र बापा बिना। हा। पखेरून वडतोय नी पकोडा नाही येतो। हवा, हवा। हातीन खातोय नी दात नाही येतो। वा। बेटा शोभा आहे नी बाप नाही येतो। हा, बापे बिना छेनी। मरे तो, मरे तो, मरे तो नी, स्वर्गेम जाय तो बाप। हा। अब मार बाप स्वर्गेम छ। हा, चले गो। पण आज बी ज्ञानेश्वर बाबा नाईक राठोड। बापेर नाम छ। म कत छु? हा, यात। बाप कत छ? ऊच स्वर्गेम। पण दाखला काढो, टीसी लाखो, कुणसी चेक जर लखो तो ज्ञानदेव बाबा नाईक राठोड। राठोड। पुत्र बापा बिना। वा। बेटा शोभा छेनी आणि बाबा। हा, हा, छेनी। खरे? काई रे? 24 तास मारे गुरु सोबत। हा, खायेन। खायेन दिनो गमत, खायेन दिनो। गमत। महाराजेर पॉइंट छ। हा बा। मुंगी उडाली आकाशी। वा। मुंगी उडाली आकाशी। उडाली आकाशी। शाबास। तिने गिळले सूर्यासी. वा, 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 वा। वाट केसावूनी आहे लहान. नित्य करती येणं जाणं. नित्य करती येणं जाणं. वा। जीवा शिवाच्या होतील भेटी. शाबास रे। तेथे वाट आहे उपराठी. हा। वतच केला। हो नी। हा। वा। कुणस किडी वडी। देख नी। ओ, किडी सुद्धा पंख छ। हो नी। पंखे शिवाय। हा, वडी कोनी। हाव, किडी सुद्धा वडी कोनी। शाबास। हा। वा। हा। जो तमने न हमने रे। हो नी। वो पर विश्वास करेच, विश्वास। जरूर रे। करण भजन को। काई? 24 तास मारे गुरु सोबत। खायेन दिनो गमत। खायेन दिनो गमत, खायेन दिनो। गमत। 24 तास मारे गुरु सोबत, खायेन दिनो गमत। 24 तास मारे गुरु सोबत, खायेन दिनो गमत। भक्ती छेनी रे साळी ना भोळी। तुळे पारेरी सपोळी। काढे आवाज बोलो, काढे आवाज, काढे भक्ती साळी भोळी रे। हा बा। भक्ती छेनी साळी भोळी। शाबास। हवी एक सुळे परेर पोळी। वा, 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 वा। सुळे परेर पोळी नी तो बंदुकेर गोळी। वा। हा, कैक लोक उलटे टंगे। हाव नी। पण सुंदर हमारो रेखाजी महाराज आपणेन अध्यात्म वताय। वा। अध्यात्म विना व्यर्थ त्याचे जिणे. वा, वा, वा। अध्यात्म विना हा, व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे. कुंडलिनी निवटूनी ओढिती प्राण. सोंगाशी गोष्ट करी बाई. सोंगाशी गोष्ट करी बाई. सोंगाशी गोष्ट बरी. बाई. जळत हो पाणी भरलो. जळथळ पाणी भरोच। हाव। पिवा जोको पाणी? हा, पेटेम। पेटेम। वा। पण ये नारेळेम जावच कोनी? हा, जावच। बना पगेरो माटी उच चढगोच। हा। आणि अमृत पिगोच। हनुच नी महाराज? बरोबर। बना पगेरो माटी। हवा, हवा। उच चढगोच। हवा, हवा रे। आणि ये हांडी मायर अमृत पिगोच। वा। जना याडी की। काई? जळत पाणी भरोत। ए वा भाई। वा वा। जळत पाणी भरोत। पाणी भरोत। पाणी भरोत। पाणी पासाकला तर रे। बोल भाई बोल। वा वा। जळत पाणी पासाकला तर रे। जळथळ पाणी भरोछ। वा। जळथळ पाणी साकला तररेच। शाबास। वत निस्ता भगवान छेनी। हा। वत भगवंतेर रुद्राक्ष माळ छ। वा। वत भगवंतेरो शंखू छ। हा बा। वत भगवंतेरो चक्र छ। बरोबर। अन वो चक्रे माईती बचन जर जाय रिय तो। हा। काई क्यांगा? देख नी। जळत पाणी पासाकला तररेच। वा, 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 वा। बोला, बोला। जळत पाणी पासाकला तररेच। जळथळ हांडी वत भरीच। वा, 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 वा। आणि वो हांडीम काई छ महाराज? देख नी। जळथळ नुणे वत पडीच। जळथळ नुणे वोमा भरीच। वा। हा। हा। आपणा इथं सोपं नाही। हा। खरावचा नाही हो। नाम काय भ्या? अभिजित प्रल्हाद आडे, कृषी अभिजित प्रल्हाद आडे, कृषी सेवा केंद्र। कृषी सेवा केंद्र भोकर। हा। इंदूर सामती हमार डफडा वाद्यकेन 101 रुपया। ते तो एक चुडामन हरी आडे, इंदूर सामती 51 रुपया। बोले तुम्ही। हा, ते तू 101 रुपये घे, तो हिस्सा कट। केरो? येर हिस्सो कट। तो हिस्सा कट। हरी उमला राठोड, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वा। पेटी पण सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वत हांडी छ। हवे। आणि वो हांडीम काई केला को महाभारत? शाबास। वा। एन कच भजन सांभाळो। हा। आओ। वा। जळत नुणे वत पडीच। वा भाई, वा भाई। जळत नुणे वत पडीच। अरे वा। सो महाराज बापू। आता जमलं भजन। पच वो नुणीन खायन कृष्ण भगवानेन ले जायेर छ। हा बरं। वो नुणी खायन भगवानेन ले जायेर। कृष्ण भगवानेन ले जायेर छ। हा बरं। पण कृष्ण भगवाने सारू काई रे? चक गवळणे कवाडे लगा दिनी छ। हा, हा। अन भार बेसगी दरवाजा सांभाळन। वा। अब कतेन घुसच? हावनी। वा, अब वा। कतेन जावच? कतेन जावच? हा बा। पच वो गवळण केरीच। काई रे? बाई चालो हे, चालो हे, बेलो रे। ए, बोला, बोला, बोला। बाई चालो हे, चालो हे, बेलो रे। चालो हे, चालो हे, बेलो रे। चालो हे, चालो हे, बेलो रे। बाई, चालोय। चालोय, चालोय, बेडो लेन। बेडो लेन। वा। चव्हाण भाटेगाव। हा? अनिल चव्हाण भाटेगाव। अनिल चव्हाण भाटेगाव। वारंगा भाटेगाव। अरे वा। ये साहेबे समुती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। अब हॅलो। चालो हे, चालो हे, बेडो रे रे। ए, बोला, बोला। बाई चालो हे, चालो हे, बेडो रे रे। चालो हे, चालो हे, बेडो रे रे। चालो हे, चालो हे, बेडो रे रे। नाम को भिया? वा। भिया नाम को? वा। हॅलो। कोनी हो? गोविंद वजीर आडे, याडी। हातच कोण लगा? गोविंद भिया वजीर आडे, हमारी याडीर बेटा इंदू समती 51 रुपयारो बहुमान वचो, टाइम एगो छ। हा। पाणी सारको पडेनी, कृपया जेर जेर दस्तक शांत रो, पाणी सारको पडेनी, उघडच। हा। हा, उघडच। महाराज मोठे मोठे आचे, पाणी वगाडच। हवा, हवा। आबे ताणी सामळे प्रतिसाद किदे। पाणी पावसेर माई सुद्धा। ए, दमेती, लकडी दमेती तमार। हॅलो। येती करमेले छो। करण अभीष्ट चिंतने पर हमारे गुंजाबाई आढे इंदुरे चरणे पर दी शब्द श्रद्धांजली अर्पण करतानी येतच कार्यक्रम पूर्ण विराम वेगो असो जाहीर करूचू। सत दया। वा, वा, वा। धर्म लीनता ये गळे रे ओ। भायान शरण जाळो फसागत जाळो। हॅलो। सत दया। बोलाय। धर्म लीनता ये गळे बोल, बोल आय। कतरी की वेळा। अरे देवा। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय तेलंगणा, जय महाराष्ट्र। हॅलो।